अभी बोला इधर से आए हैं, ऐसे तो आप लोग को बहुत दूर जाएंगे। ले, ले, आप लोग बॉर्डर देखिए, बॉर्डर कैसे देखिए, ऐसे बोला है आप लोग। हैं? Mongkha Sabis Asrambari ni bising khopjak Mongkha Bidabil amchaio khoroknwi Bangladesh ni phai romjak kha, yang border twi, yang Bidabil border twi. Tiprasa lukurok rom lai kha, iphiregwi norok nugwi mankha khajak khoroknwi oro. Nai tongnai takhuk tei bukhuk chwngno lamsogo, ang Chenya Tiprasa, ang tini phai sopaijak Mongkha 26 Asrambari constituency ni bising khopjak Mongkha Bidabil amchaio. Tini o Bidabil amchaio oroni lukurok khoroknwi Bangladeshi no Banglani India o phai tongmano romkha. Tini oro manjak no nugwi mankha na khoroknwi. Hwnkhe oro takhukno, oro local takhukno hwnkhe swngwi naina, bahai khe romkha norok? Bo jaga manjakha? Bo chwng bono romma hwnkhe borok Bangladesh ni o je yang India phaithani je border o, border par wngthani Monaibari o manjago. Khe manjak chwng rwphilwi romkha borokno. Borok khoroknwi no? Borok khoroknwi. Bonglo khe tei masa tongo, abo khe khar thangkha. Abo khe ki Bangladesh na India, Tripura ni abo? Abo Tripura, abo Bangla ni no. Bongno tuni thango, abo bwtwi khe khar kha, yang naro de khar nai, or bisingo khar. Yang bising khar kha yango. Khari thangkha. Sini a borokno? O borokno khe to chwng siniya ko. Dong khe dabo norok bongno dabo manjak kha hai de, manjak lo tam khainai? Manjak pore chwng borokno tabuk je borok je phaising twi laio, je spot o chwng thangwi naiman pore chwng bongno thana o hand over khai rwnai. Nasing tongo norok. Hello? Hello? Na, ba athraili si. Ba athra porsi ba. Tara ina athraili si. Awar bete. Document ta bar korte tomar I card ti. Borok I card phunukna bagwi ekhrek lai tongo mobile. Aadhaar card তো এখন বানাইতে হবে। আধার কার্ড শুধু, আর কিছু নাই। বিভিন্ন কে রাখছে? শ্রীমঙ্গল। মানে বাংলাদেশ থেকে ওখানে আইছো? Eko mo photo na dita, mono khari nai, par khai nai mono hino. Mo borok hwnkhe borokno par khai rwo ta. Hwnkhe bini photo bo wngkha khari kha. Mobile check khai tongo. Kwcham se bo, kwcham se, sim kwcham se. Bahut use khai kha ta. Bangladesh ni simi ko, ko bo. Sim one. Bangla ni na sim do. Bangla, ai, ni. Gramin. Silai rok tongno saimaya. Ba. Bising nai khorokgwi, khorok ba nai, bang khorok nai man ble. Bisingo pan packing khaijak tong man ble. Khorok nai ko. Mare, bhitor jekono ekta packing thakte pare to. Nai mano nai di. Packing ni jekono tong man ble, hai. Chak di, chak di. Pita, pita mo. Oh, khulung nasi rung yang bo. So, cigarette na. Sokok di, sokok di, kaya sokok nari, sokok nari. Baksa dike gaja phone bel man bile. Bwskang packet pocket ni khe mo ya ba. Iko tamo kagoj sai, iko tamo kagoj. Document tamo. Tamo. বেগুন চারা। বেগুন, গোল, লাল, লম্বা। চিরা, চিরা নি চাল। চাল, চাল। Drugs dang na ni. Drugs ni. Drugs. Sok to bichha. Ma, এটা কি তো? মা। এটা তো ঠাকুরের। এটা কি তো এটা? এটা কি জিনিস? এটা কি জিনিস? এটা কিছু ফুলনের মনে হয়। একটু তারারে জিগাও তো, তারারে জিগাও। এটা কিতা? এটা কিতা? টাইলসের কাজের কোনো একটা জিনিস এটা। এটা, এটা আমার দাদু। হেরা কোনখানে থাকে? এই, বাংলাদেশ। বাংলাদেশ কোন জায়গা? Abono, mangsa. হ্যাঁ। বাজারে যে পঞ্চায়েতটা এখানে। আর বাজারের ভিতরে আয় দেখ। হ্যাঁ, বটগাছ টার্মিনাল। আর এটা কিটা? সোনার নি এটা? পেপরাই ছিল, এটা আমরা মোবাইল নাম্বার নাকি এটা? না, এটা প্রেসক্রিপশন bus ticket. ওই তখন যে দেখছিল, ওই টোকাটা দেখা। বাংলাদেশের বাস টিকেটের ইয়ে হইব। ওই মনো, ও থাইসিং ও টোকা, কোনো দিন সারি। ওই টোকা যে তোমার কাছে দিছিল, ওই টোকাটা দেখা। 500 টাকা। 500 টাকা। Omo taka sabo se. 500। 500 টাকা। ঠাকুরের যেটা আমি সিঁদুর নি না ঠাকুর। সিন্দুর না, সিন্দুর না। হ্যাঁ, 500। ধুলি, ধুলি, 500, 500, হ্যাঁ। এটা দিয়ে কেটে নিছিল? কে রসদ এটা? এটা ঠাকুরের মনে হয়, দোকাও এটা। এটা ইয়া, বট গাছের পাড়া। Ari Hindu bokto rok ta, hingke engo khe kosto khaio bongno, hingke phaio ta. खबर है, ये अब क्या सो रहा है ना क्या? सो तो नहीं रहे भाई। ये कैसे? रुकिए। हाँ, ऊपर लगेगा। तो पता में रहता है ना, वो रोज सो रहे हैं ना, इसलिए तो आया है ना। बाबू, रुक, रुक। नहीं, नहीं, नहीं। अरे, पता है। तो मालूम नहीं है, आप लोग पूछने के, अरे, आप लोग तो बॉर्डर में रहता है ना। ऐसा नहीं है, ऐसा नहीं है सर जी, ऐसा नहीं है। आप लोग बॉर्डर में रहते हैं तो आप लोग का अरे दादा। नहीं, कहाँ से पहचानेंगे? हम लोग तो त्रिपुरा के ना, वो लोग तो बांग्लादेश का है। कैसे हम लोग कैसे पहचानेंगे? आप लोग कहाँ से आया है, कैसे आया है? आप लोग नहीं पूछेंगे तो गाड़ी गुरु हम सौ आग लगा देंगे। ঠিক সে কইতেই পারে না। इंडिया ना है, बांग्लादेश का है। क्यों गया? শুনো স্যার, এরার কাছে প্রুফ আছে, বাংলাদেশের টাকা আছে, বাংলাদেশের সিম আছে। আমার কথা শুনেন। এরার লগে বাংলাদেশ মানুষ আসলো। শুনেন, আইনে কি কয়? একজন বাগিয়ে গেছে গা। আমার আইনে কি কয়? আইনে কয়, হে যদি ইন্ডিয়ান হইয়াও থাকে, হে তো ইলিগালি ভাবে গেছে, সুতরাং সে অপরাধী। হ্যাঁ। ঠিক আছে? আমি তো, আপনি যে কইতেছেন কি ছেড়ে দেবো, আমি তো কইছি একবার ছেড়ে দেবো, কিন্তু তাদের বক্তব্য নিকল যাएंगे না। আপনারা ফোন করছে, তারপরে দাঁড়া হেরে গেছে, সব কিছু গেছে। নাহলে তো আমরা হেরে বাড়িতে রাখিয়া, পিটিয়ে, ছিটিয়ে, অনেক কিছু করতে পারে। তোমরা জানলো না? Chwng sanlai ang ta. Khulum kobor kapan. এই 19, এই নাম্বারটা। अभी नहीं, बाद में। अभी सब कुछ करना पड़ेगा। बांग्लादेश से कितना लोग घूम रहा है, आप लोग के पास है। सबके सामने ही करेंगे। हाँ, हाँ। छापेंगे, सब कुछ होगा, उसके बाद हम लोग देखेंगे। बाद में सब आप लोगों के लिए भी अच्छा है, हम लोग के लिए भी अच्छा है। Hobiganj, Bangladesh Hobiganj ni. Gosika BSF bai sungjagoi, bo ta Bangladesh Hobiganj ni direct saka ta khai. Acha, ekson nahai kok sadi, kono badal nai kok sadi. Ha. কও, নাম কি তোমরার? কোন জায়গায় বাড়ি? কেরা আইছলা ইন্ডিয়া? তোমার বাবার নাম কি? আমার বাবার নাম রানু। হ্যাঁ? রানু চক্রবর্তী। আর তোমার নাম? আমার নাম প্রকাশ চক্রবর্তী। তোমার বাবার নাম? বয়স কত? কি লাগি আইছলা তুমি? আমি তানে বেড়াতে গেছিলাম। বেড়াইতে গেছলা? তে কেমনে ধরছে? তোমরারে কেমনে ধরছে আজকে? কে ধরছে তোমরারে? কোন জায়গায় ধরছে? ওই দিক থেকে। আইতে সময় কেমনে আইছো তোমরা? কই তো কও তো। আমরা ওই দিক দিয়ে তার দিয়ে বার করে দিছি। তার উপরে দিয়ে আইছো? তে বিএসএফরা দেখছে না? ওরা জানি না কিভাবে আইনা দিছে আমরা। কে আইনা দিছে কে? তোরা কয়জন আছে? আমরা, আমি একাই, ও ইন্ডিয়া। ও আইনা দিছে কে এটা? এটা কি বাংলাদেশের লোক না ইন্ডিয়ার? টাকা দেয়নি, টাকা দিছো? কত দিছো টাকা? 4500। যে তোমরা আওয়ার উদ্দেশ্যটা কি তা ত্রিপুরাত? আমি ওর বাড়ি ঘুরতে আইছিলাম, স্যার। ঘুরতে আইছো? এখন কই আছো? ইন্ডিয়াতে। না, না, এখন কোন জায়গা তোমরা আছো? ক্যাম্পে আছি। आप लोग हम यही है कि हम लोगों को भी बताएंगे, हम लोग भी खोजबीन करेंगे, कहाँ से आया, कैसे आया, कब आया, है ना, पूरी डिटेल्स इकट्ठी करेंगे। आप लोग यही है, कभी भी कैंप में आ सकते हैं, आप लोगों को पूरी डिटेल बता देंगे, कब आया था, क्यों आया था, फिर आगे क्या डिस्पोजल होगा। आप लोग पुलिस की कस्टडी में आ गए, तो वैसे भी कोई चिंता की जरूरत नहीं है। तो जो भी एक्शन होगा, law and order के हिसाब से जो भी सिचुएशन बनेगी, वैसी कार्रवाई उनके साथ कर देंगे। तो ऐसा नहीं है कि आप लोगों ने बहुत अच्छा काम किया है, बाकी जैसे हम एकजुट होकर काम करेंगे। आपने सिर्फ जिम्मेदारी का काम किया है, पुलिसिंग का काम भी आपने किया है, सब ठीक। ये सब का काम भी आपने किया है। ऐसा मिलके करेंगे तभी तो होगा। सर, हम लोग का एमबीएस है सर, गवर्नमेंट की तरफ से। हम लोग जहाँ चाहिए था, इसको प्लस देना था। वो हम अभी डिसाइड करेंगे कि कहाँ से आया है, उनको पूछेंगे, देखेंगे, क्योंकि वो बॉर्डर तो ऐसा, एक जैसा जंगल जंगल है, एक जैसा तार काटा है। ये बोलेगा इधर से आया तो कब आया था, इधर से आया तो कब आया था, तो इसको लेके हम और साहब रामकृष्ण का घूमेंगे इधर, एक दो दिन देखेंगे, आगे का लिंक निकालेंगे कि और कौन लोग इन्वॉल्व है, अपनी तरफ कौन कौन हो सकते हैं। तो थोड़ा तो इन्वेस्टिगेशन करने से पता चलेगा, इमीडिएट तो नहीं आ पाएगा। क्यों, सब ऐसा ही होगा ना? इन्वेस्टिगेशन होगा, आपके सामने पूरी चीज़ें आ जाएगी कि इसके पीछे कौन कौन जुड़े हुए हैं। हो सकता है कि आपका गांव का भी कोई आदमी हो सकता है, हो सकता है कोलकाता का कोई आदमी हो, हो सकता है दिल्ली का कोई आदमी हो। ऐसा ही तो होता है ना कि सेम इसी तरह हम उनका भी लिंक पता करेंगे इनके द्वारा, उधर के कौन है। ऐसा है। तो आपका शुभ नाम? सकते हो, आप तो हमारे गार्जियन भी हो। आपको पूरी डिटेल्स आप जैसा चाहोगे, वैसे आपको डिटेल्स दी जाएगी। अभी मैं धन्यवाद। हम लोग तो उसको पागल घर में नहीं रख सकते, पुलिस के पास नहीं तो आपके पास देना पड़ता है। लेकिन अभी जो वो लोग आया है, कहाँ से आया है, किसके साथ माने बात करके आया है, ये तो थोड़ा सा हम लोग को जानना जरूरी है सर। लेकिन बॉर्डर एरिया में तो आप लोग रहता है, लेकिन आप लोग रहता तो हम लोग मजबूत है, आप लोग नहीं रहता तो हम लोग माने पीछे से रहना पड़ता है। लेकिन अभी हम लोग चाहता है हिसाब से, अब तो त्रिपुरा में ऐसे चला है, बांग्लादेश से लोग आके बहुत कुछ करता है। देखिए, हम लोग तो बिलीव करते हैं आप लोग को सर जी, आप लोग तो बॉर्डर में रहता है, दिन रात 24 घंटे रहता है। नहीं, हम लोग तो घर पे आराम से सोता है, वो बच्चे से आराम से रहता है, लेकिन वो कैसे आया है, बा कहाँ से आया है, वो थोड़ा सा हम लोग देखेंगे तो हम लोग का मन बस, माने करने के तो ये चेयरमैन नहीं बना है ना सर जी, आप लोग तो है। नहीं, नहीं, सुनिए, मेरे बात सुनिए। हम लोग आइन का जो हाथ में लेता है तो आप लोग को फोन क्यों करेंगे हम लोग? सर जी, हम लोग पब्लिक है, पब्लिक है, पब्लिक चाहते हैं, हम लोग का सेफ्टी चाहिए, हम लोग सेफ्टी किस लिए सेफ्टी चाहिए? आप लोग पुलिस प्रशासन है, बांग्लादेश के लोग जो अभी धरा पड़े है, दो लोग धरा पड़े, नहीं तो हम लोग पीट मार के हम लोग रात में इधर में फेंक सकते हैं, लेकिन हम लोग ऐसा नहीं करते, क्यों हम लोग का ना उस लोग कब आएंगे, कब जाएंगे, हम लोग बॉर्डर में रह जाएंगे ना क्या? हम लोग गरीब लोग है, इसलिए आप लोग को रिक्वेस्ट। इधर, ए, वीडियो करिए, वीडियो करिए, वीडियो। पहले आप लोग को ऊपर में बहुत चापाएंगे सबके। इधर से आएंगे, अभी बोला इधर से आया है, ऐसे तो आप लोग को बहुत चापाएंगे। हाँ? चलिए आप लोग, बॉर्डर देखिए, बॉर्डर कैसे देखिए, ऐसे बोला है आप लोग। हाँ? पहले हम लोग ये रिक्वेस्ट तो किया है ना? हाँ? रिक्वेस्ट तो किया है ना? हाँ, ऐसा ही तो आप लोग को बहुत प्रॉब्लम हो जाएगी ना? हाँ? हाँ, इसलिए तो बोला था, जहाँ से आए हैं, वहाँ से हम लोग थोड़ा सा देखना है। कोई पिटाई नहीं करेगा। कोई पिटाई नहीं करेगा। जाके नहीं बोल रहे हैं ना क्या? आने के बाद तो इसको मालूम पड़ जाता है। हैं? अभी जाने के रास्ता भूल गया। रास्ता क्या है ना क्या आगे खाया? अरे वो ওই দেখাও, তোমরা রাস্তা দেখাও, কোনটা দিয়ে আইছে? 10 টাকা দিয়ে আয়ো। सर जी, आने के रास्ते, हैं? जाने के रास्ते भूल गए बोल रहे हैं। आप लोग का जो इसका बोला है, सर जी, अभी तो बोला था, इधर से आए, इधर से आए तो हम लोग ये करेंगे, इधर से आए तो हम लोग चापाएंगे। हम लोग बोला था ना, हैं? सुनिए, आप लोग के पास, ओए, ए, मामा, आप लोग के पास कुछ नहीं है, तो आप लोग का जो ऊपर में रहता है, वो लोग को बुलाइए। हम लोग चाहिए, आप लोग को, माने, जगह पे जाके हम लोग को नहीं चाहिए। मामा, क्या बात है? इंडिया का लोग है, हाँ। अरे, क्या बात है? हम लोग, कोई बात नहीं। शांति रखो। अरे भाई, भाई, ये थोड़ी नहीं। अरे भाई, ये सिविल नहीं है। ये सिविल नहीं है। हेलो। ये गाड़ी उठा रहे हैं। ऐसे है तो ये उठा सकते हैं। फोन बंद करो। मीडिया पर्सन है। पत्रकार है। पता मैं चीनी बोल सकते हैं। ऐसा बात करता है क्या?